presented by Bindia Music World. लहंगाई कैसे लेटाइल हो ओठ के लाली बा पोछाइल हो। अरे का कही हो लहंगाई कैसे लेटाइल हो ओठ के लाली बा पोछाइल हो। कौन कैले बलाल गाल मौली के अरे रात भर माजा ले ले बचोली खोली के लइका एगो रहे पतवान टोली के। अच्छा अरे रात भर माजा ले ले बचोली खोली के लइका एगो रहे पतवान टोली के। हमसे बताऊ तुर देबो कर बाता। अरे चुपचाप रह भइल जवन सहट डवे में लल रहे काटा। अरे बड़ा दबोंग रहे हो सही में का रे का हट नाऊ हमसे बताऊ तुर देबो कर गाता। अरे चुपचाप रह भइल जवन सहट डवे में लल रहे काटा। चल होई बहुत छारे आज गोली के। अरे रात भर माजा ले ले बचोली खोली के लइका एगो रहे पतवान टोली के। अरे रात भर माजा ले ले बचोली खोली के लइका एगो रहे पतवान टोली के। कोई विवाद माफिया दुसाध कौनो बोली ना हमरा से बेसी। और धीरज राजा मरले मजा कुछ पहले ना पुतल परदेसी। काहे रे कोई विवाद माफिया दुसाध कौनो बोली ना हमरा से बेसी। और धीरज राजा मरले मजा कुछ पहले ना पुतल परदेसी। नीरज दिलीप के आगे बोली के। अरे रात भर माजा ले ले बचोली खोली के लइका एगो रहे पतवान टोली के। अरे रात भर माजा ले ले बचोली खोली के लइका एगो रहे पतवान टोली के।